ॐ श्रीं ह्रीं क्लीं महाकालिकायै नमः। वन्दे देवी नमस्कृत्यं वरदा भयशोभितां तगग्रां शरणं गच्छे शीघ्रं मोक्षं ददातु मे। श्रीं ह्रीं क्लीं महाकालिकायै नमः। वन्दे कमलपत्राक्षी लोहशृङ्खलभञ्जिनी प्रसादं कुरु मे देवी शीघ्रं मोक्षं ददातु मे। श्रीं ह्रीं क्लीं महाकालिकायै नमः। त्वं वन्दे त्वं महामाया त्वं दुर्गा त्वं सरस्वती त्वं देवी रजनी चैव शीघ्रं मोक्षं ददातु मे। श्रीं ह्रीं क्लीं महाकालिकायै नमः। संसारतारिणीं वन्दे सर्वकामप्रदायिनी सर्वलोकेश्वरी देवी शीघ्रं मोक्षं ददातु मे। श्रीं ह्रीं क्लीं महाकालिकायै नमः। त्वं ह्रीस्त्वं श्वरीस्त्वं देवी ब्रह्माणि ब्रह्मवादिनी त्वं वै कल्पक्षयं कर्त्रीं शीघ्रं मोक्षं ददातु मे। श्रीं ह्रीं क्लीं महाकालिकायै नमः। देवी धात्री धरित्री च धर्मशास्त्रार्थभाषिणी दुष्वांबररागिणी देवी शीघ्रं मोक्षं ददातु मे। श्रीं ह्रीं क्लीं महाकालिकायै नमः। नमस्तेऽस्तु ते महालक्ष्मी रत्नकुण्डलभूषिते शिवस्यान्धारिणी चैव शीघ्रं मोक्षं ददातु मे। श्रीं ह्रीं क्लीं महाकालिकायै नमः। नमस्कृत्य महादुर्गा भयादुत्तरणीं शिवां महादुःखहरां चैव शीघ्रं मोक्षं ददातु मे। श्रीं ह्रीं क्लीं महाकालिकायै नमः। इदं स्तोत्रं महापुण्यं यः पठेन्नित्यमेव च सर्वबन्धनविनिर्मुक्तो मोक्षं च लभते क्षणात्। श्रीं ह्रीं क्लीं महाकालिकायै नमो नमः। ॐ नमः इति। ॐ श्रीं ह्रीं क्लीं महाकालिकायै नमः। वन्दे देवी नमस्कृत्यं वरदा भयशोभितां तगग्रां शरणं गच्छे शीघ्रं मोक्षं ददातु मे। श्रीं ह्रीं क्लीं महाकालिकायै नमः। वन्दे कमलपत्राक्षी लोहशृङ्खलभञ्जिनी प्रसादं कुरु मे देवी शीघ्रं मोक्षं ददातु मे। श्रीं ह्रीं क्लीं महाकालिकायै नमः। त्वं वन्दे त्वं महामाया त्वं दुर्गा त्वं सरस्वती त्वं देवी रजनी चैव शीघ्रं मोक्षं ददातु मे। श्रीं ह्रीं क्लीं महाकालिकायै नमः। संसारतारिणीं वन्दे सर्वकामप्रदायिनी सर्वलोकेश्वरी देवी शीघ्रं मोक्षं ददातु मे। श्रीं ह्रीं क्लीं महाकालिकायै नमः। त्वं ह्रीस्त्वं श्वरीस्त्वं देवी ब्रह्माणि ब्रह्मवादिनी त्वं वै कल्पक्षयं कर्त्रीं शीघ्रं मोक्षं ददातु मे। श्रीं ह्रीं क्लीं महाकालिकायै नमः। देवी धात्री धरित्री च धर्मशास्त्रार्थभाषिणी दुष्वांबररागिणी देवी शीघ्रं मोक्षं ददातु मे। श्रीं ह्रीं क्लीं महाकालिकायै नमः। नमस्तेऽस्तु ते महालक्ष्मी रत्नकुण्डलभूषिते शिवस्यान्धारिणी चैव
शीघ्रं मोक्षं ददातु मे। श्रीं ह्रीं क्लीं महाकालिकायै नमः। नमस्कृत्य महादुर्गा भयादुत्तरणीं शिवां महादुःखहरां चैव शीघ्रं मोक्षं ददातु मे। श्रीं ह्रीं क्लीं महाकालिकायै नमः। इदं स्तोत्रं महापुण्यं यः पठेन्नित्यमेव च सर्वबन्धनविनिर्मुक्तो मोक्षं च लभते क्षणात्। श्रीं ह्रीं क्लीं महाकालिकायै नमो नमः। ॐ नम इति। ॐ श्रीं ह्रीं क्लीं महाकालिकायै नमः। वन्दे देवी नमस्कृत्यं वरदा भयशोभितां तगग्रां शरणं गच्छे शीघ्रं मोक्षं ददातु मे। श्रीं ह्रीं क्लीं महाकालिकायै नमः। वन्दे कमलपत्राक्षी लोहशृङ्खलभञ्जिनी प्रसादं कुरु मे देवी शीघ्रं मोक्षं ददातु मे। श्रीं ह्रीं क्लीं महाकालिकायै नमः। त्वं वन्दे त्वं महामाया त्वं दुर्गा त्वं सरस्वती त्वं देवी रजनी चैव शीघ्रं मोक्षं ददातु मे। श्रीं ह्रीं क्लीं महाकालिकायै नमः। संसारतारिणीं वन्दे सर्वकामप्रदायिनी सर्वलोकेश्वरी देवी शीघ्रं मोक्षं ददातु मे। श्रीं ह्रीं क्लीं महाकालिकायै नमः। त्वं ह्रीस्त्वं श्वरीस्त्वं देवी ब्रह्माणि ब्रह्मवादिनी त्वं वै कल्पक्षयं कर्त्रीं शीघ्रं मोक्षं ददातु मे। श्रीं ह्रीं क्लीं महाकालिकायै नमः। देवी धात्री धरित्री च धर्मशास्त्रार्थभाषिणी दुष्वांबररागिनी देवी शीघ्रं मोक्षं ददातु मे। श्रीं ह्रीं क्लीं महाकालिकायै नमः। नमस्ते स्तुते महालक्ष्मी रत्नकुण्डलभूषिते शिवस्यान्धारिणी चैव शीघ्रं मोक्षं ददातु मे। श्रीं ह्रीं क्लीं महाकालिकायै नमः। नमस्कृत्य महादुर्गा भयादुत्तरणीं शिवां महादुःखहरां चैव शीघ्रं मोक्षं ददातु मे। श्रीं ह्रीं क्लीं महाकालिकायै नमः। इदं स्तोत्रं महापुण्यं यः पठेन्नित्यमेव च सर्वबन्धनविनिर्मुक्तो मोक्षं च लभते क्षणात्। श्रीं ह्रीं क्लीं महाकालिकायै नमो नमः। ॐ नम इति। ॐ श्रीं ह्रीं क्लीं महाकालिकायै नमः। वन्दे देवी नमस्कृत्यं वरदा भयशोभितां तगग्रां शरणं गच्छे शीघ्रं मोक्षं ददातु मे। श्रीं ह्रीं क्लीं महाकालिकायै नमः। वन्दे कमलपत्राक्षी लोहशृङ्खलभञ्जिनी प्रसादं कुरु मे देवी शीघ्रं मोक्षं ददातु मे। श्रीं ह्रीं क्लीं महाकालिकायै नमः। त्वं वन्दे त्वं महामाया त्वं दुर्गा त्वं सरस्वती त्वं देवी रजनी चैव शीघ्रं मोक्षं ददातु मे। श्रीं ह्रीं क्लीं महाकालिकायै नमः। संसारतारिणीं वन्दे सर्वकामप्रदायिनी सर्वलोकेश्वरी देवी शीघ्रं मोक्षं ददातु मे। श्रीं ह्रीं क्लीं महाकालिकायै नमः।
त्वं ह्रीस्त्वं श्वरीस्त्वं देवी ब्रह्माणि ब्रह्मवादिनी त्वं वै कल्पक्षयं कर्त्रीं शीघ्रं मोक्षं ददातु मे। श्रीं ह्रीं क्लीं महाकालिकायै नमः। देवी धात्री धरित्री च धर्मशास्त्रार्थभाषिणी दुष्वांबररागिणी देवी शीघ्रं मोक्षं ददातु मे। श्रीं ह्रीं क्लीं महाकालिकायै नमः। नमस्ते स्तुते महालक्ष्मी रत्नकुण्डलभूषिते शिवस्यान्धारिणी चैव शीघ्रं मोक्षं ददातु मे। श्रीं ह्रीं क्लीं महाकालिकायै नमः। नमस्कृत्य महादुर्गा भयादुत्तरणीं शिवां महादुःखहरां चैव शीघ्रं मोक्षं ददातु मे। श्रीं ह्रीं क्लीं महाकालिकायै नमः। इदं स्तोत्रं महापुण्यं यः पठेन्नित्यमेव च सर्वबन्धनविनिर्मुक्तो मोक्षं च लभते क्षणात्। श्रीं ह्रीं क्लीं महाकालिकायै नमो नमः। ॐ नम इति। ॐ श्रीं ह्रीं क्लीं महाकालिकायै नमः। वन्दे देवी नमस्कृत्यं वरदा भयशोभितां तगग्रां शरणं गच्छे शीघ्रं मोक्षं ददातु मे। श्रीं ह्रीं क्लीं महाकालिकायै नमः। वन्दे कमलपत्राक्षी लोहशृङ्खलभञ्जिनी प्रसादं कुरु मे देवी शीघ्रं मोक्षं ददातु मे। श्रीं ह्रीं क्लीं महाकालिकायै नमः। त्वं वन्दे त्वं महामाया त्वं दुर्गा त्वं सरस्वती त्वं देवी रजनी चैव शीघ्रं मोक्षं ददातु मे। श्रीं ह्रीं क्लीं महाकालिकायै नमः। संसारतारिणीं वन्दे सर्वकामप्रदायिनी सर्वलोकेश्वरी देवी शीघ्रं मोक्षं ददातु मे। श्रीं ह्रीं क्लीं महाकालिकायै नमः। त्वं ह्रीस्त्वं श्वरीस्त्वं देवी ब्रह्माणि ब्रह्मवादिनी त्वं वै कल्पक्षयं कर्त्रीं शीघ्रं मोक्षं ददातु मे। श्रीं ह्रीं क्लीं महाकालिकायै नमः। देवी धात्री धरित्री च धर्मशास्त्रार्थभाषिणी दुष्वांबररागिणी देवी शीघ्रं मोक्षं ददातु मे। श्रीं ह्रीं क्लीं महाकालिकायै नमः। नमस्ते स्तुते महालक्ष्मी रत्नकुण्डलभूषिते शिवस्यान्धारिणी चैव शीघ्रं मोक्षं ददातु मे। श्रीं ह्रीं क्लीं महाकालिकायै नमः। नमस्कृत्य महादुर्गा भयादुत्तरणीं शिवां महादुःखहरां चैव शीघ्रं मोक्षं ददातु मे। श्रीं ह्रीं क्लीं महाकालिकायै नमः। इदं स्तोत्रं महापुण्यं यः पठेन्नित्यमेव च सर्वबन्धनविनिर्मुक्तो मोक्षं च लभते क्षणात्। श्रीं ह्रीं क्लीं महाकालिकायै नमो नमः। ॐ नम इति। ॐ श्रीं ह्रीं क्लीं महाकालिकायै नमः। वन्दे देवी नमस्कृत्यं वरदा भयशोभितां तगग्रां शरणं गच्छे शीघ्रं मोक्षं ददातु मे। श्रीं ह्रीं क्लीं महाकालिकायै नमः। वन्दे कमलपत्राक्षी लोहशृङ्खलभञ्जिनी प्रसादं कुरु मे देवी शीघ्रं मोक्षं ददातु मे।
श्रीं ह्रीं क्लीं महाकालिकायै नमः। त्वं वन्दी त्वं महामाया, त्वं दुर्गा त्वं सरस्वती, त्वं देवी रजनी चैव शीघ्रं मोक्षं ददातु मे। श्रीं ह्रीं क्लीं महाकालिकायै नमः। संसारतारिणीं वन्दे सर्वकामप्रदायिनी सर्वलोकेश्वरी देवी शीघ्रं मोक्षं ददातु मे। श्रीं ह्रीं क्लीं महाकालिकायै नमः। त्वं ह्रीस्त्वं श्वरीस्त्वं देवी ब्रह्माणि ब्रह्मवादिनी, त्वं वै कल्पक्षयं कर्त्रीं शीघ्रं मोक्षं ददातु मे। श्रीं ह्रीं क्लीं महाकालिकायै नमः। देवी धात्री धरित्री च धर्मशास्त्रार्थभाषिणी दुष्वांबररागिणी देवी शीघ्रं मोक्षं ददातु मे। श्रीं ह्रीं क्लीं महाकालिकायै नमः। नमस्ते स्तुते महालक्ष्मी रत्नकुण्डलभूषिते शिवस्यान्धारिणी चैव शीघ्रं मोक्षं ददातु मे। श्रीं ह्रीं क्लीं महाकालिकायै नमः। नमस्कृत्य महादुर्गा भयादुत्तरणीं शिवां महादुःखहरां चैव शीघ्रं मोक्षं ददातु मे। श्रीं ह्रीं क्लीं महाकालिकायै नमः। इदं स्तोत्रं महापुण्यं यः पठेन्नित्यमेव च सर्वबन्धनविनिर्मुक्तो मोक्षं च लभते क्षणात्। श्रीं ह्रीं क्लीं महाकालिकायै नमो नमः। ॐ नम इति। ॐ श्रीं ह्रीं क्लीं महाकालिकायै नमः। वन्दे देवी नमस्कृत्यं वरदा भयशोभितां तगग्रां शरणं गच्छे शीघ्रं मोक्षं ददातु मे। श्रीं ह्रीं क्लीं महाकालिकायै नमः। वन्दे कमलपत्राक्षी लोहशृङ्खलभञ्जिनी प्रसादं कुरु मे देवी शीघ्रं मोक्षं ददातु मे। श्रीं ह्रीं क्लीं महाकालिकायै नमः। त्वं वन्दी त्वं महामाया, त्वं दुर्गा त्वं सरस्वती, त्वं देवी रजनी चैव शीघ्रं मोक्षं ददातु मे। श्रीं ह्रीं क्लीं महाकालिकायै नमः। संसारतारिणीं वन्दे सर्वकामप्रदायिनी सर्वलोकेश्वरी देवी शीघ्रं मोक्षं ददातु मे। श्रीं ह्रीं क्लीं महाकालिकायै नमः। त्वं ह्रीस्त्वं श्वरीस्त्वं देवी ब्रह्माणि ब्रह्मवादिनी, त्वं वै कल्पक्षयं कर्त्रीं शीघ्रं मोक्षं ददातु मे। श्रीं ह्रीं क्लीं महाकालिकायै नमः। देवी धात्री धरित्री च धर्मशास्त्रार्थभाषिणी दुष्वांबररागिणी देवी शीघ्रं मोक्षं ददातु मे। श्रीं ह्रीं क्लीं महाकालिकायै नमः। नमस्ते स्तुते महालक्ष्मी रत्नकुण्डलभूषिते शिवस्यान्धारिणी चैव शीघ्रं मोक्षं ददातु मे। श्रीं ह्रीं क्लीं महाकालिकायै नमः। नमस्कृत्य महादुर्गा भयादुत्तरणीं शिवां महादुःखहरां चैव शीघ्रं मोक्षं ददातु मे। श्रीं ह्रीं क्लीं महाकालिकायै नमः। इदं स्तोत्रं महापुण्यं यः पठेन्नित्यमेव च सर्वबन्धनविनिर्मुक्तो मोक्षं च लभते क्षणात्। श्रीं ह्रीं क्लीं महाकालिकायै नमो नमः। ॐ नम इति।